अरे कौन है रे कुत्ता? अरे कुत्ता रे तोरा मुअल बहिन के भत्ता तोर पाहू साला हमें ये टेंशन में पड़ल बानी है इनका बैगन चाहिए अब हो ओरिजिनल ना रोल गोल के बताओ बाप रे जान ले तो बाबू अरे बाप रे कहा जातानी कहा हिया मजाक कर देला सिया ढेर मत डकड़ी ना तब फिर पुरान का मिर्गिया उपट जाई आई आई द साइड में आईता बाबा हां अरे बाप एकरा के डॉक्टर से दिखाओ ही के पड़ी एकरा मिस्टीरिया हो गइल बा ए उम्र में रौड़ा हिस्टीरिया बाबा अरे ओकरा नु हो गइल बाटे अच्छा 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 बाबा ये बताई कि हमारा रहते हुए साला कौन रुआ के टेंशन के गोली खियौले बा अरे साला उहे बरूदवा एकरा माई का बाबा कंट्रोल कंट्रोल अरे बाबू 100 गो रेप कइला के बाद साला 10 जून के अपन बियाह करता हाँ कहता कि हमार सटा फेर कर मानू तो हम तो हाथ पे साफ पे खाने के नाश्ता कटवा के कुकुरन के नाश्ता करवा दे बाबा लेकिन वो दिन तो दरोगा जी के बेटी के बियाह बा उहे तो हम चिंता में पड़ल बानी बाबू हम का करी बाबू अच्छा साला वो बलात्कारी के इतना भारी टेंशन अरे उरा बेटा के रहते हुए हाँ अरे वो टेंशन आ गई नहीं उठे आए और याद करी हाँ अपना अंदर के वो ढढ़ुआ बंदर के बाबा आए अगवाई मत हाँ याद करी याद करी हाँ वो छुट्टा घूमे वाला डेंजर कुत्ता के बाबा याद करी वो जोड़ा हमला करे वाला तूफानी घोड़ा के बाबा हाँ चल बरूदवा के माई के बाबा बाबा खोज के आवल जाओ हाँ निकाल 12 साला हाँ एके 28 हाँ। बाबा ना ना कंट्रोल कंट्रोल बोल ना आज ना असली वीर तो समय के दरार देख के वार करेला अरे वो एगो काम करी अरे वो भाला पी जाई हम फ्रेश हो क्या होता नहीं हाथ गुड़ धो के आइए जरूर अंदर जाता नहीं आज सारे के आज एक 28 से भूल दे 28 नहीं कंपनी में नहीं खे हाँ आराम से हाँ जो बाबू जो ए हमार ट्रैक्टर 12 बीघा के हमार एक ही को प्लॉट बा पूरा चक तोहरे नावी बा तनी एक खाली अपन ट्रैक्टर घुमावा ना देख ते हमार पीछा छोड़बे कि ना छोड़ दे बाकी एक खाली कोड़ देना हमार प्लॉट अभी ले तोरा बैगन के भूत ना उतरल चल भाग पीठ पे मजा नहीं खावत तनी कोरा में ले ला तोरा अगर ढेर गोदी में बैठे के शौक बना तो अपना जीजे के गोदी में बैठ चल भाग